चूल्हा, चूल्हा। अभीचे मैं है ना, अभी मैं थोड़ा से आराम करत रहेन कदे, त अभीचे मैं हा भात साग रांध के खाए हूँ, इत करा। अभीचे भात अउ साग रांधे हूँ, इत करा, अउ खाए हूँ। सपना में अभीचे ना, भात साग रांधे हूँ, अउ कुकरी बन रहिस हे लेट पीस, अभीचे खाए हूँ। लेकिन अब उठे हूँ, नींद पार गे रिहिस हे थोकुन, त उठे हूँ त देखत हूँ त कुछु जादा नहीं, हड़िया तेलई सब ले गे हे कोने, हड़िया तेलई मन ला, साग वाग, कुछु चीज ह नहीं। अउ बड़े बड़े करिहा हड़िया लान के भात साग रांधे रहे हूँ, त खाहा कहिके उठे हूँ त एको ठा नहीं हे। सब ह एहे खा दिस होही, बिलई ह। मुसवा ह ले गिस होही हड़िया तेलई मन ला। मुसवा बिला कति दोई कर देखे रहेन, आत रहेन त। बड़े बड़े हड़िया तेलई लाए रहेन त घर जहाँ त जंगाही घलो। अउ मुसवा ह ले गे का, हड़िया तेलई ला मुसवा ह ले गे हावय। कठो गाँव में तो। त जात हँव घर, अब कइसे करिहा, 3-4 दिन ले ओकर बइठे रहे हँव, त बइठे रहे हँव, त थोड़ा से घूमे आ रहे नीति। चल भई गे घर जहाँ। अच्छा, सब ला मुसवा ह ले गे हे। अउ ए डेना कर रहेन कुकरी के दे। इच ला नी ले जाही मुसवा ह, काबर के धुरिहा म हे, तेला मुसवा ह ले जाय ल भुला गे हवय। बाकी मोर सब हड़िया तेलई मन ला मुसवा ह ले गे हवय। अउ ए मेरा डिस्पोजल फेंकाय हे, बड़कन डिस्पोजल। ए दे। कोने का फेंकाय हे कथे गे ती? जाके देखा त समझ आही बात ह। का फेंकाय हे कथे डिस्पोजल? डिस्पोजल काला कथे गा? डिस्पोजल काला कहत होही? ए, तैं हरस गा? का फेंकाय हे कहत हस? डिस्पोजल। डिस्पोजल? डिस्पोजल नहीं कहे, डिस्पोजल कथे। अच्छा, डिस्पोजल कथे। हाँ, त डिस्पोजल फेंकाय हे मेरा। ये डिस्पोजल हे, डिस्पोजल। त कहाँ जात हस गे ती? हैं? कहाँ जात हस? सुनथे धन नहीं हे का? कहाँ जात हस? डिस्पोजल कहत हस? उमर डहर पूछे त 3-4 दिन ले बइठे हँव कहत हस। कोन जनी कहाँ जात हस नहीं त कहाँ जाबे गा? ये सुनबे नहीं करे, भैरा आ रहा है का? ए भैरा। हाँ, नो हँव गा भैरा मैं हा। अच्छा, अच्छा, भैरा नो हस गा तैं हा। सब ला सुनथे त एकदम राइट, करेक्ट सुनथे तैं हा। भैरा तोला नहीं कहे हँव गा। हाँ, भैरा नहीं कहे रहेन तोला, भैरा कहे नहीं हँव गा। अरे, देख के, देख के, वो खचवा हे। डहा ला देख के चलना का भैया गा, गिर जात हस खचवा म। इसने रंगिया डहा ला छोड़ के एती खचवा डबरा म त तो गय गा। गिरे नहीं रहे हँव। नहीं गिरे हँव मैं हा। नहीं गिरे रहेन ना।